रिसरा स्टेशन से ऑटो लेके 15 रुपया भाड़ा देके पहुंच गए निजा विशाल मेगा मार्ट रिसरा। रिलायंस पेट्रोल पंप के ऑपोजिट और विशाल मेगा मार्ट वाली बिल्डिंग के 3rd फ्लोर पर खुलल बा डैफोडिल्स रेस्टोरेंट। रेस्टोरेंट के एम्बियंस और वाइब बवाल बा। खाना अफोर्डेबल, स्टाफ खूब स्वीट बाड़े और सोफा खूब कम्फी बाटे। चाइनीज, इंडियन और भी रिफ्रेशमेंट्स उपलब्ध बा। रेस्टोरेंट से मिलल कॉम्प्लीमेंट्री चिप्स और सालसा चटनी से मंचिंग कईनी जा। हमनी के ऑर्डर कईनी जा चिली बेबी कॉर्न, जौन 4 आदमी के स्टार्टर खातिर एनफ बा। दाम पड़ल 270 रुपया। साथे मंगैले रही जा क्रिस्पी चिकन। ये डिश भी 4 आदमी बांट के आराम से खा सकेला। दाम पड़ल 350 रुपया। मेन कोर्स में हक्का नूडल्स, थोड़ा सा ऑयली रहे बट स्वादिष्ट रहे। दाम पड़ल 180। रिफ्रेशमेंट में ऑर्डर कईनी जा थम्स अप और लाइम सोडा विदाउट शुगर। पर हेड 70 रुपया पड़ल। ओवरऑल एक्सपीरियंस यहाँ के अच्छा रहे और एम्बियंस बहुत सुंदर बा। मस्ट विजिट लोकेशन नियर रिसरा बा।